यही ला कहिथे संगवारी हो जबरा फैन। जैसे ही अनुज शर्मा जी कार्यक्रम स्थल म पहुंचथे कि ओकर एक जो फैन आथे, जेन ह सीधा ओकर पांव पकड़ लेथे, मतलब ओला प्रणाम करथे अनुज शर्मा जी ला। नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। अउ सावधान छत्तीसगढ़ हमेशा आप मन ला सजग सचेत रहे बर कहिथे अउ हमेशा कहत रही। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि आज अनुज शर्मा जी के काफिला यहाँ से निकलने वाला है। और ये हनुमान चौक है, जहाँ से काफिला निकलने वाला है। ये अपना कोरबा के जो अपन रिसदी चौक है, यहाँ के कोसाबाड़ी जो रिसदी चौक है, यहाँ से अभी अनुज शर्मा जी के काफिला निकलने वाले हैं और काफिला की तैयारी ये साइड में हो चुकी है। अनुज शर्मा जी बता रहे हैं, काफिला की तरफ, काफिला की तरफ। अनुज शर्मा जी बता रहे हैं, हमन एक न्यूज़ में देखे रहेन, तरुण न्यूज़ में देखे रहेन कि 12 बजे वो चित्रा टाकीज में पहुंचने वाले हैं, ओकर बाद में मॉल में पहुंचने वाले हैं, मॉल के बाद में निहारिका टाकीज में पहुंचने वाला है, लेकिन ऐसे कुछ भी नहीं होइस, वो अभी तक पहुंचिस नहीं। काबर नहीं पहुंचिस, ये हमन अनुज शर्मा जी के आए के बाद में जानबो। फिलहाल तो अभी आप मन देखो कि यहाँ ओकर काफिला के तैयारी हो चुकी है और कतका टाइम वो पहुँची, एकर अता पता नहीं है। अभी तक 3 बजे के टाइम दिया गया रहिस हे, लेकिन 3 बजे तक अभी तक अनुज शर्मा जी या फिर ओकर टीम के कोई भी सदस्य नहीं पहुँचे। बाकी जो काफिला के टीम है, वो पहुँच चुके हैं। फिर फिलहाल हमन जब अनुज शर्मा जी यहाँ पे आही, उपस्थित होही, तो फिर ओमन से गोठ बात करबो, ओमन से जान पहचान करबो। बाकी फिर काफिला के कुछ हमन आप मन ला फुटेज दिखाबो। अनुज भैया, अनुज भैया, अनुज भैया, अनुज भैया, अनुज भैया जिंदाबाद। राकेश भैया जिंदाबाद। मार डारे मया मा, मार डारे मया मा, मार डारे, मार डारे, मार डारे मया मा। बोले नहीं कभू ठार बोली, जाने नहीं कभू हंसी ठिठोली। बन गोठियाबे त और दरअसल आप मन ला मैं बता दूं कि अनुज शर्मा जी जो आवत हे अभी सुपरस्टार, सीजी के सुपरस्टार, तो अनुज शर्मा जी एकर सेती बर आवत हे, काबर कि ओमन के अभी नया पिक्चर रिलीज होए हे मार डारे मया मा, जेकर जो गाना है वो मिलियन में जा चुके हैं। और वो जो गाना है तेकर सेती ओकर पिक्चर भी 8 अप्रैल से रिलीज हो चुके हैं। तो वो पिक्चर के जो प्रमोशन खातिर है, प्रमोशन खातिर यहाँ से ओकर काफिला निकलने वाला है यहाँ से कोरबा अपन कोसाबाड़ी चौक से। तो यहाँ से वो चीज़ से आप मन ला देखे बर मिलही कुछ देर बाद में। हाँ, तो मैं आप लोगों को बता दूं कि अभी तक अनुज शर्मा जी पहुंचे नहीं है, लेकिन क्रांति दीक्षित जी पहुंच चुके हैं। वो देखिए, क्रांति दीक्षित जी अपने आसपास में मोबाइल लेकर कुछ हरकत कर रहे हैं, शायद फोटो खींच रहे हैं, वीडियो बना रहे हैं, जो कुछ भी कर रहे हैं, लेकिन काफिला अभी निकलने वाला है। ये भाई हाथ दिखाकर पता नहीं क्या संबोधन करने जा रहे हैं या संबोधन कर रहे हैं, पता नहीं क्या कर रहे हैं, समझ में नहीं आ रहा है। ये भाई साहब मोबाइल लेकर खड़े हैं, पता नहीं फोटो खिंचवाने के लिए या वीडियो बनवाने के लिए। ये भाई अपने, हाँ, हाथ खड़े करके समझ में नहीं आ रहे। ये भाई अपने को पेट्रोल का पैसा दिलवाने वाले थे, पता नहीं ये दिलवाएंगे या नहीं, पता नहीं। जो भी है, जैसा भी है, हम अभी खड़े हैं रास्ते पे। जय जोहार। संगवारी हो, अगर आप मन चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक कर दो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करे के कोशिश करो। ये भी गाड़ी आगे है, लेकिन एमा अनुज शर्मा जी नहीं है, लेकिन आप मन के अगोरा के बेर हो गए खत्म, काबर कि अनुज शर्मा जी ये जस्ट पहुंच गए, सुपरस्टार पद्मश्री अनुज शर्मा जी। और जैसे ही आइस फैन ओकर पाँव पकड़ लिस, मतलब प्रणाम करिस। और जैसे ही हम भी अब पहुंचत हन इंटरव्यू ले खातिर अनुज शर्मा जी के, काबर कि जैसे कि बात होए रहिस, मैं अगला वीडियो में बताए रहें कि 5 मिनट के समय हमला दे बर बोले रहिन हे, लेकिन यहाँ पे का होथे कि अनुज शर्मा जी जैसे आथे तो वो काफिला निकाले बर बोलथे, काबर कि इंटरव्यू के समय समाप्त, मतलब हमला इंटरव्यू नहीं मिलिस। कोई बात नहीं, कोई दिक्कत नहीं, फिर भी हमन रैली में शामिल होथन और रैली में शामिल होके रैली में का होथे, ये हमन आप मन ला बताबो लाइव, काबर कि ये हमन निकल चुके हन और ये जो फैन हे, ओकर जो जबरा फैन हे, ये घेरी बेरी अनुज शर्मा के पीछे ही पड़े हुए हे, लगे हुए हे। साथ में हमन अउ बताबो, ये पोस्टर हे मार डारे मया मा के जबरा पोस्टर। तो संगवारी हो, हमर काफिला निकलने वाला हे और हमन निकलने वाला हन साथ में, और अनुज शर्मा जी हे पीछे, काफिला हे मोटर बाइक से जो निकलने वाला हे, और ये जो और भी हे लोगन मन जो काफिला के साथ में हे, जो टीम मन हे, ते मन ये सब हे नहीं, और ये सब निकलत हे अभी। और ये देखो कि भीड़ धीरे-धीरे जमा होए बर लग गे, काबर कि काफिला जब निकलत हे सुपरस्टार अनुज शर्मा जी के, तो ओला देखे बर लोगन मन के भीड़ ऐसे ही उमड़त हे। हाँ, तो मैं आप ला बता देना चाहत हूँ कि अनुज शर्मा जी के साथ में क्रांति दीक्षित भी हे और साथ में प्रोड्यूसर सर हे, और ये जो आयोजन करे हे, रैली के आयोजन करे हे, ते भाई मन भी हे साथ में, पूरा टीम हे साथ में। तो हमर टीम निकल चुकिस हे, भाई मन के टीम निकल चुकिस हे, मार डारे मया मा के टीम निकल चुकिस हे। मतलब कि काफिला रैली जो हे वो निकल चुकिस हे कोरबा भ्रमण करे बर। तो ये काफिला जो रहिस हे, ये काफिला निकलिस हे अपन निहारिका, नहीं, ये जो काफिला रहिस हे, ये काफिला निकलिस हे कहाँ से? कोसाबाड़ी चौक हनुमान मंदिर से निकल चुकिस हे। और मैं आप मन ल बतात हूँ कि रास्ता म का का होथे। अभी आप मन देखो कि का का होही। जैसे ही कुछ ऐसे ऐसे घटना घटने वाला रहिथे, जैसे अनुज शर्मा जी सब ला हाथ दिखा के टाटा बाय बाय, मतलब नमस्कार प्रणाम करत रहिथे। जैसे ये भाई, जैसे मोबाइल में व्यस्त हे, देखव एकर हालत, ये ह मोबाइल में व्यस्त हे, और ऐसे व्यस्त हे कि एला पता नहीं हे कि बगल में कोन आवत हे, कोन जावत हे, शायद वो टीम से नहीं हे। और ये दादाजी ला देखव, ये पैर में अपन स्कूटी ला रोकते हुए चलत रहिथे ऐसे ऐसे। और आगे और भी मजेदार हे, मैं आप मन ला बताने वाला हूँ, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, मैं आप मन ला बताहूँ। देखिए कि अभी सामने में और का कुछ होथे। अभी देखत हव आप मन कि भीड़ कैसे उमड़ पड़िस हे और लोगन मन देखत हे कि का चीज के काफिला हे, का चीज के हे, ऐसे करके। ये देखव कि अनुज शर्मा, अपन सुपरस्टार अनुज शर्मा जी सब्बो झन ला संबोधन करत हे, प्रणाम करत हे या फिर टाटा करत हे, बाय बाय करत हे, हाथ दिखावत हे। तो हमर संगवारी मन भी निकल गइन हे, अपन वीडियो बनावत हे। वीडियो बनाए के रमस में मतलब पता ही नहीं हे कि का होवत हे। ये देखो साइड में भाई हे एक जो, जेन ह अभी अभी झपावत रहिस हे, लेकिन बच गे। तो हमन अइसने कुछ कुछ कारनामा रहिस हे जेन ला शूट करे हन। हमन तो शूट सिर्फ अनुज शर्मा जी ला करत रहेन और साथ में रैली वाला मन ला करत रहेन, लेकिन कुछ कुछ घटना अइसे दिख गे। अभी सामने में और देखिए, ये जैसे भाई वीडियो बनावत हे तो एला तो कुछ नहीं होइस, ना ही कोई ला कुछ होए हे। फिर भी मैं आप मन ला बता दूं, ये जो भाई बगल में और रहिस हे, जे ह मुड़ मुड़ के देखत रहिस हे, ये जो लड़की हे मुड़ मुड़ के देखत हे, तो वैसने कुछ हे। और आगे में और कुछ बहुत कुछ खास होने वाला हे। आप मन वीडियो में बने रहो, स्किप मत करिहो, काबर कि अभी तो बहुत कुछ है बाकी। देखते रहिए आप वीडियो को खास। अभी देखना और कुछ आ रहा है बहुत ही खास। जैसे भाई जो गाड़ी में बैठे हैं, जिप्सी में बैठे हैं, वो भाई हाथ दिखाकर पता नहीं किनको क्या क्या बोल रहे हैं। हाँ, तो अभी काफिला निहारिका से निकल चुका है आगे। निहारिका क्या, नहीं, हाँ, निहारिका से आगे निकल चुका है काफिला और ये आगे बढ़ते हुए हम जा रहे हैं। अभी जस्ट जैसे भाई झंडे दिखा रहे हैं, ये आ गया अपना ट्विस्ट, कहानी में ट्विस्ट आ गया भाइयों, आप बने रहिए इसमें। ये जो लेडी हैं, देखते रहो कि ये अनुज शर्मा जी का कैसे वीडियो बनाते हैं। ये देखो, ये वीडियो बनाने में इतना मसरूफ है कि बगल में बैठी इनको अपनी बेटी का भी ध्यान नहीं है कि वो क्या कर रही है। लड़की भी उसे देख रही है, ऑटो ड्राइवर भी उन्हें ही देखते रह जा रहे हैं। और ये जो भाई साहब जिप्सी में बैठे हैं, या फिर कहा जाए जितने भी अपने मार डारे मया का जो टीम है जिप्सी में बैठे हैं, वो सारे के सारे को नजरें इन्हीं पर है। और ये जो महिलाएं हैं, महिला है, ये लगातार उनकी वीडियो बनाते रहते हैं, बनाते रहते हैं और बनाते ही रहते चले जाते हैं। ये देखिए कि ये वीडियो बना ही रही हैं और ये लोगों को हटने के लिए बोल रहे हैं ताकि वो वीडियो ढंग से बना सके, अच्छे से बना सके सुपरस्टार अनुज शर्मा जी का। तो संगवारी हो, हमर यहीं तक के सफर रहिस हे। हमन अब यहाँ से अलविदा चाहबो, काबर कि हमर मोबाइल के डाटा फुल हे। तो जय जोहार।